उपस्थित संचालक मंडळ, ते मंचेप उपस्थित मार गोर भाई, उपस्थित से गोर भाई भेन, सगासण गणगोतो। आपण ई जे कार्यक्रम कराचा, कार्यक्रमेर माई सद्गुरु सेवालाल महाराजेर जयंती साजरी करे सारू आपण अनेक सालेती साजरी कररेचा। ये सालेमा थोडा उशीर वेगो तरी काई ई कोनी हुयो, पण जल्दी वे सारू आपणेन एक सुट्टीर दन चावच, पण काई लोकूर केणो र क तारीखे प जयंती करणो, वोर सारू आपण तारीखे प आजेर दन साजरी करे माय, वोर सारू आपणेन थोडा विलंब वेगो, वेळ वेगो। वोर सारू सेवा भायार बोल छ, धोळी लगेरी शीतळ छाया, धोळी लगेरी शीतळ छाया, वोम बेटो सेवा भाया। धोळी लगेरी शीतळ छाया, वोम बेटो सेवा भाया। हुबी दनिया अर्जी करच, हुबी दनिया अर्जी करच, नेम किदो सेवा भाया, नेम किदो सेवा भाया। तलवारेरी गंज पडीच, तलवारेरी गंज पडीच, बोल मर्यामा माया, बोल मर्यामा माया। येर सारू जे आपणे समाजेन गंज पडरोच, वोर कतीतरी मातेर माई सेवा भाया बुद्धी देणो, ई जी एक आपण जयंतीर माध्यमेती चार लोकूर मुण्यांग समाजेन केर उद्देश छ। समाज सदारे सारू, समाज एकजूट वे सारू अनेक थोर क्रांतिकारक, थोर महान पुढारी वचार देगे, पण आपण सांभळे कोनी, सांभळे तो वन माने कोनी, अन माने तो वसे वागे कोनी। वोर सारू आपणेन जर वनूर वाते प चालेर वे तो आपणेन वो से वाते माननो लागिये। गोरमाटी लदणी करते ते, सेवा भाया लदणी करताणी व्यापार किदो, घऊ चावळेर, पाणीर, वोर बरोबरच नुणेर व्यापार किदो, देश मलक, देश विदेशेन फरो आणि से दनियामा आपणो गोरमाटीरो एक मार्ग, लमानी मार्ग केताणी देशेती विदेशेम जायवाळो पेलो जर रेल्वे मार्ग हुयो वे तो लमान मार्ग, ये लमान मार्गेती रेल्वेरो मार्ग तयार हुयो आणि पेलो मार्ग आपणो गोरमाटीरो छ। गोरमाटीर नामेती छ, लमानी मार्ग केताणी वोन ओळखेम आवच। गोरमाटीर संस्कृती, तीज, त्योहार, वेगवेगळे सण, रूढी, परंपरा आपण धाटी इतर समाजेपेक्षा वेगळी छ। वोर सारू आपणेन आपण समाजेर संस्कृती टिकाय सारू आपण बोली भाषा, आपण पेहरावा, पेहरावार माई काचळी फेट्या आजकाल बंद वेगे, तरी पण कतीन कती कमीत कमी दिकायमा आवच। वो रूढी परंपरा आपणे बाल बच्चान मालम रेणो, वोर सारू आपण वो गणवेश, वो कपडा आपण संग्रह करणो, ही एक आग्रहेर विनंती छ। वसोच सेवा भाया क्रांतिकारी, निजाम बादशाहती लढाई लढो, करन वो एक क्रांती शूरवीर बणो। वोर नाही, वोर विचारेर आपणेन गरज छ। सेवा भाया केगो, मार गोरमाटी जाणजो, छाणजो आणि पचज माणजो। वोर सारू जाणनो लागिये, छाणनो लागिये आणि माननो लागिये। कोई केगे आणि आपण मान लिदे, आपण काई जाणे कोनी। वोर बदलेर माई देमा गुरु केन चलगो। शिकच शिकावच, शिके राज घडावच। शिकच शिकावच, शिके राज घडावच। आणि शिक जेरी साज पोळी आणि वोनूनच मळच घियेर कचोळी। वोर सारू शिकणो ई महत्वेर छ। शिक्षण हा मानवाचा तिसरा डोळा आहे. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. ते पेली।